काबर रे? गाँव। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। काबर अभी सुबह सुबह अपन मन पहुंच गए हन खाड़ा पुल में। काबर सगा छोड़े निकुम गे रहेन, तो यहीं पे आके रुके हों बीच पुलिया में। मैं देख सकते हो, पुलिया में बैठे हन। साथ में नदी के जो पानी रहिस हे, वो बहुत कम हो गए। काबर जानत हो आप मन ह कि ओ डहन पुलिया बनत हे अपन गांव साइड, तो ए डहन के पूरा पानी मन अटा गे, देख सकते हो। और ये अपन कुछ नजारा है गांव के, ए डहन भी पूरा पानी खतम। ये डहन जो पुलिया बनत हे। चलो घर चलथन, काम में भी जाना है जल्दी से, नहा खोर के रेडी रहे लगही हमला। लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, कुर्सी वुर्सी सब बेच डर। पेल अब, अब पेल के बताओ हाथ। चल पेल। पूरा धनिया बोवत कुर्सी के। दे तो मुँह सटक जात हे कुर्सी में। देख गया को देखे थे। बैठ गो नहीं? काला दूँ। देख दो हाथ। दे कर हाथ जी, मुंह कान को खा जी फिर। तोर हाइपर ड्राइवर ल झटक हूँ मैं। काबर ले? बोलो, आप मन काहे चिल्लाए हमला? खातू लेके होगा। फिर तंग करे वाला बात करथे ना कभी कभी ते। काम में जातो, काम में जातो। हाँ। टेढ़ा। आगे बोल। हाँ, टेढ़ा था। लेकर। अरे, ओल मारे रहन दे, कहीं नहीं होय वहाँ। और चार पांच गांव कर दी, ये बेरा, ये बेरा। कौन कथे? त एक कन नहीं लेग सके, बोलन नहीं सकस ओला, एक कन लेग के आ जा कहिके। वो बोलत ले पहुंच जातिस, आ जातिस ओहा। आई तो कहूँ भैया। हाँ, कबे। ते जतना बोलेस न जे घाव, ततना बोलत ले ते पहुंचा आ जातिस कहिके। और नौने पाव अकन हेबे ओहा। सुन ना। हेबे नहीं है नौने पाव। कतना कन हे, चल बताओ। खाते जाते कतका बेर पहुंचे, नहा तभी लागे। ए दे, नहाय ल गिस, वीट डहान लेग जातिस, का होतिस ले, तिही बता। बात के लाइन नहीं, सही बोलो नहीं, सही बोलो नहीं बोलो। मैं कभी झूठ बोलता हूँ? हैं? तो कह दी तो का? मोला कहि दिस ते कहीं नहीं होय, बात के लाइन लगत हों मैं ह। जैसे ते बात करत हस, वैसे मैं भी बोलत हों ना भाई। हैं? तो लमरा का देते, लेकिन हर्रा लागे ना। विच हर्रा लगे चाहे फिटकिरी लगे बाबा, लेकिन विच बात ल त कहत हों, नदिया के तीर में हमर घर हे, नदिया जावत हे, हैं, एक कन अमरा देतिस ते ओल का होतिस के हों? फिर देख पे रही। हाँ। ऐसे तैसे समय काट देते गा। हाँ, समय कटथे मानथों गा, लेकिन बीच रोड ले गिस, बीच कले नहक के गिस हे, वो बोरी ल धर के कन बीच कर उलट देतिस ते का होतिस? हाँ, का बोलत रहते हैं? मैं लेग देता हूँ तो का होतिस, है नी? हाँ। बात बीच ना बाबा, चाहे ते लेगा चाहे मैं लेगूँ, एके बात है, पहुँचना चाहिए जगह में। सही बात है, पहुँचना चाहिए जगह में। समय की कीमत रहते जी। हाँ, वही तो समय की कीमत मोला मालूम है मोला। अतना काम रथे ना, वो बोरी ल धर, वो दे, वो लमरा काबे वो घर में, वो घर में। खुद तो नहीं कर सकते आदमी है। देखा था बाबा, देखा था। अब ना कोई नहीं लेगे, शांत, कोई नहीं लेगे, हमर गुल्लू उठाही, चल रे, चल गुल्लू उठा, वो बोरी पूरा उठा के ले गोला। खातू वाला है, फिर देख के गंदा होही, ओला मत धर, ओला मत धर। देख, ऐसे होना चाहिए आदमी है, एक बार बोले वहाँ आगे, लेकिन गंदा है बोला तो समझ नहीं आते। कहाँ जाते हस अतना सूट बूट में, काबर हस? ए, कौन धरथे बे? कहाँ पर हरे लकड़ी है बे? ये टूट घलो गे हे बे। दे, रख दे रे गुल्लू लाल, हमन आगी बारबो रे, रख दे। गिल्ली डंडा खेल ले, हट, हट। कहाँ जात हस ले गुल्लू लाल? नहा डरेस रे? अब कोन गाँव जात हस रे? तोला गाँव जात कहत रहिस हे। कोन गाँव जात हो? चल बताओ, अच्छा से बताओ तो चलो। रसमलाई वाले बड़े पापा का। काबर जात हो? गाँव जात हन। तो तोर मम्मी तो कहत रहिस शादी में जात हन कहिके। शादी में जात हन हमन। हाँ, तो तुमन काय करू? तो मम्मी मन जात, तुमन रुक जाओ, इंचे रहू। वहाँ नहीं। काबर? 4 बजे आबो। कपड़ा पहने मम्मी। हैं? मोर माँ नवा कपड़ा पहने। काबर रे? वहाँ गाँव नहीं जाता। गाँव नहीं जाही ता? तो ते मत जा ना गुल्लू लाल, मोर सन रबे। मैं जाऊँ। हाँ जा, मम्मी ल बता के आबे, मैं नहीं जात हूँ कहिके बता के आ जा। अरे दादा रे, दिखा तो। ए, स्टाइल ला मार, स्टाइल मार तो।